नमस्कार. पणसा सीझन सरच्या आयलं, पण पणसा रेसिपीज मुखाल पणसा सीझन सुरू जावचपर्यंत आमी खावच्या जाता. आणि ते कशी म्हण आमी आज ह्या व्हिडिओत पळोवया. हो रसाळ पणस, हाका तिळवू पणस बी म्हणटात. ह्या पणसाची रूच काप्या पणसाकिंता बी जास्त गोड उरता. ह्या पणसाची रेसिपीज खूप बरी जातात, पण खूपशी लोकांक हे समा खावच्या कळना. हो पणस वर्सभर कशी स्टोर करून दवरची म्हण आज हांव सांगता. ताजेन आमी जाय आशिल्ले तेन्ना पणसा भाकरी, चुन्या भाकरी, मुळकं, धोडक, पणसा इडली, पणसा पोळे, पणसा पायस जाय आशिल्ले तशी करून खावच्या जाता. आज हांव ह्या व्हिडिओत ह्या घऱ्याची जॅम करची दाखयता. हे जॅम यूज करून पणसा भाकरी करची बी दाखयता. पणसा घरे अशीच फ्रिजात दवरल्यार ते खूप दिवस पर्यंत उरना. कापी पणसा यूज केल्यार घऱ्याची बी काण एक पटी मिक्सरात वाटून घेवका. हे रसाळ पणस आशिल्ल्यान हांव मिक्सरात वाटून घेतिल ना. आता पणसा घरे नॉनस्टिक आयदनात नाल्यार एक हेवी बॉटम कायलीत घान घेवका. 1 वाटी पणसा घरी उरल्यार 1 वाटी किसेल गोड घान घेवका. आणि चिमटीभर मीठ घालका, ताची गोडसाण आनी वाडता. गॅसा फ्लेम मिडियमच दवरका आणि सगळं बरें करून मिक्स करून घेवका. गोड पातळ जाल की हे पातळ दिसचे लागता. कंटिन्युअसली हे चाळते उरका आणि जरा दाट जात पर्यंत हे मिक्स करते उरका. इतलं दाट जाल्यार पुरो गॅस बंद करया. थंड जातेर गेल की हे आनी घट्ट जाता. हे थंड जाल्यानंतर एअर टाईट कंटेनरात घालून फ्रीजरात दवरका. हे फ्रीजरात 10-12 महिने आराम उरता. ताजेन आमी मुखाल्ले मे म्हयन्यात पर्यंत आमकां पणसाचे खंयचे आयटम खावचे दिसल्यार करून खावचे जाता. अशीच कापी पणसाची बी जॅम करचे जाता. आमगे टीम सेफ्रॉन चॅनलात पणसा भाकरी, पणसा पातोळी, पणसा चुन्या भाकरी, पणसा पायस, पणसाची खूपशी रेसिपीज घाल्ली आसात. आता हे जॅम यूज करून हाजी एक भाकरी करची दाखयता. हांव हांगा सुमार अर्ध वाटी पणसाची जॅम घेतला. थोडीशी साखर घालून वेलचे पीठ करून घेतिला. तो हांव सुमार 1/4 टीस्पून घाला आणि तशी थोडेशी मीठ घाला. अर्ध वाटी सोय घाला आणि होड स्पूनान 3 स्पून मिडियम रव घाला. आणि उदक घालनशीच हाजी चपाती पिठावरी पीठ घालून घेवका. हे खूप मऊ अशी दिसल्यार आणि थोडं रव घालून घेतलं जाता. सुमार 15 ते 20 मिनिट रव जरा फुलच्या सोड्या. 20 मिनिटानंतर रव फुगला. केळी पण बरेकन धुवून घेतला आणि हे पुऱ्या पिठाचे पुरा एक गुळो हांव त्या पानाचेर समाकन चारी वाटेन इवनली स्प्रेड जावं तशी भाकरी थापून घेता. पान तशी हुन तव्याचेर दवरका आणि 4-5 मिनिटानंतर ही भाकरी परतुका. आणि भाकरी परतूची जरा पयली तर समा वयल्यान तूप लावून घेवका. दुसरी वाटेन बी तूप घालून घेवका आणि बरी तांबडी जातपर्यंत भाकरी भाजून घेवका. गॅसा फ्लेम लो दवरका. सुमार 7 ते 8 मिनिट हे एक वाटेन बरी भाजच्या दिवका आणि तांबडी जाल्यानंतर परतून घेवका. अशीच दोन्ही वाटेन तांबडी जातपर्यंत चुरचुरी भाकरी भाजून घेवका.
पणस मार्केटांतल्यान सरचे पयलीं हे जाम करून दवरा. ही रेसिपी तुमकां कशी लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लायक शेअर करा आणि आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.